बाबा जनम लिहाले से जनम लिहाले से जनम लिहाले हो ललना तने दीना बांधा ये समाज से आजी बाबा महतो साहेब जी ललना तने दीना बांधा ये समाज से आजी बाबा महतो साहेब जी। रवि दीन बाबा जनम लिहाले से जनम लिहाले से जनम लिहाले हो ललना शुभ दीना बांधा ये समाज से आजी बाबा महतो साहेब जी ललना शुभ दीना बांधा ये समाज से आजी बाबा महतो साहेब जी। खंडा पिरथा बिउदिता भेला से उदिता भेला से उदिता भेला हो ललना नव खंडा साका अल्लाह समाज से आजी बाबा महतो साहेब जी ललना नव खंडा साका ला समाज से आजी बाबा महतो साहेब जी। जैसा के भूपा साबया से भूपा साबया से भूपा साबया हो ललना नामा धारैलो शरण बासा से आजी बाबा महतो साहेब जी ललना नामा धारैलो शरण बासा से आजी बाबा महतो साहेब जी। दुर्योधन महतो सु